हेलो गाइस, स्वागत बा सबके अपन भोजपुरी चैनल ओम ऑफिशियल पर। गाइस तो आज के वीडियो बहुत ही इंटरेस्टिंग होके वाला बा, कमाल के होके वाला बा। गाइस तो सबसे पहले है गाना के सुन लो, ओकरा बाद से वीडियो के स्टार्ट कर लीजिए। हमको दीवाना बना लीजिए, रूप को सजा के धूप से बचा के बालों में गुलाब लगा लीजिए। गाइस तो ये गाना कैसा लगा जल्दी से कमेंट करके कमेंट बॉक्स में बताई लो। मोहब्बत के एहसास फूल बन के खिले तब हर जुल्फ में गुलाब नजर आवे लागेला। और उहे कहानी बा बालों में गुलाब के नील कमल सिंह के आवाज में। गाना में प्यार बा, दर्द बा आ रोमांटिक फीलिंग भरल बा। गाइस तो गाना खाली गाना नहीं खे, ई तो हर आशिक के दिल के आवाज बा। प्यार अधूरा रह गल बा, नील कमल सिंह के दिल छूले वाला आवाज, दिल टूटल आशिक के कहानी दोनों जुड़ल बा इस सॉन्ग में। अगर तू प्यार में टूटबा या तहार दिल के गुलाब के हो और के बालों में लहरा रहल बा, तब बालों में गुलाब तहार कहानी कहे वाला बा। तैयार हो जाइए एगो नया सफर के, जहाँ हर लफ्ज में तोहरे दिल के बात करी, सुनी महसूस करी। नील कमल सिंह के बालों में गुलाब जरूर देखी, शेयर करी आ कमेंट में अपन दिल के बात जरूर लिखी। हमार कहे मान के ना एकदम लाजवाब गाना भाई, एकदम सुपर डुपर हिट ब्लॉकबस्टर सॉन्ग भाई, हमें के नील कमल सिंह के बालों में गुलाब।